बाप रे बाप, अभी नया नोचर कनिया बनी, अभी हमारा बनाऊ ना के कैसे बनावा जाला कैसे ना बनावा जाला। सब कोई कह के गइला कि ये कन्या देखिए आराम आराम से करी, तो हम कैसे करी? इतना मछली तार दे तारे के, जैसे हमारा तारी आवत रहे काहे कि हम भौजी के तारल मछली हम देखत रहे कि भौजी कैसे तारा तारी कैसे का करत तारी। कैसे मसाला भुंजाई को इतना पानी डाली, हमारा तो बुझाते नहीं कि नींबू डाली के बाटे। ये भगवान जी, कोई और तो नहीं के समझा बुझा के जात के कनिया ऐसे करो वैसे करो का करें ज्यादा जैसे आवत है वैसे हम बनाबे न करम। कोई निक बाउर करे ना तब कह देम कि हमरा ना बनावे वाला वो सबसे हम आके कहले रहे मम्मी जी। जायद हो ये कहाला ससुरा नैहर, नैहर में ससुरा में कितना फर्क बाटे। ये ससुरा नैहर रहत हम कहती माई रे चूल्हा पर हम ना बनाई हमरा के गैस भरवाऊ का मम्मी जी। आई हाँ यही बनत बाटे बनावे लो नैहर में बना बने कि कितना टाइम लगी आइल बन जा नंदोइया और तक कहत ना कि कनिया के हाथे खा के जाइब आ तो कनी के ठीक बा जब आता ना तेरी रुक बनी जा तोरी रुक जाई जा खा ली जा और 5-10 मिनट में का बाटे बन जाई नो। हाँ मम्मी जी बन जी पर हमरा बना तेल कम नहीं छुका डलेला त कम बतेला आ तेल कम वाला। देखी मम्मी जी हम कहला ही बानी कि हम ना नुचर कनिया बनी, हमरा से पहली बार हमरा से ना बन पारी। कम तनी नीमक तनी कम डलिया कम रही तो ऊपर से छीट के खा ली हां डाल दी मम्मी जी तब हमरा से डाला जी का ना तेज हो जी तो केहू ना खाई जना लो। आई मटरवा डाल दे देखी ना मटरवा डाल तबे न सीजी ला टमाटर नहीं के नु आ अच्छा डाल देलो पहले ही। हां टमाटर डाल देनी हम आ कनिया नु ला नमक डाल देनी आम डाली हां आ कनिया की जल्दी बोला रसवा फौलावा तले बोरावा बिछा के उन लोग के बैठावा तनी ठीक बा ठीक बनू खाली पानी डाले के बना तनी मसाला बढ़िया से भूज ली हां कैसे यहाँ सब मसाला भूजे के कहते हैं हमरा बुझाते नहीं के मसाला केकरा घरे मछली बनता टुए बुझाता सुतर अनि एकदम उंघाइए में गमक ऐसन गम गइलो नाकी में के सराक मनी एकदम नींदे न टूट गइल हटुए। बताओ केकरा घरे बनता? अरे बाप रे बाप लागता कि ये नहीं का तो बनता टुए सौसी घरवा निखिनु बनते अब बन तो होई न पहले जाता तनी देखो तनी लुका ला के केकरा घरे बनता केकरा घरे नहीं खेला बुझाता गम कता इहे घर में देख ले तनी खाली बहाना मार देम आ बहाना मार के आ देखम अगर मछली बनत होई तो दीहस ना खेलवड़िया ना तो हाथ धकल डाल के निकाल नो लेम सराक मानी के बा घरे। अरे हम बनी आई दादा बुढ़िया तो नहीं की चल हमार तो जात्रा बनल आओ आज कोई नहीं के काहे नहीं घुस तलावत नहीं। अरे अरे हम बनी हो का तू हो एथी कइले बाड़ू एक कने आ देखा ना हमरा भोर पर गई रहे कहानी कि तू ही ना दुदुलपुर के हऊ आ दुदुलपुर के ना हऊ हो दुदुलपुर के ना गौवा के एगो बगलवा में के जन गांव बा वो गौवा में के हई माई ए थी ए कैसे त गांव नाम हो गौवा के आ भूला तनी गौवा का नाम तनी बतावा त देखा मुंह पे बा कहने लेकिन एथी नहीं बोलिया नहीं निकलत। अरे हां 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 देखा भभुआ जान ताड़ू जो सत्यनारायण बड़न ना आ सत्यनारायण हां ऊ हमर भैया हमन मौसी के लइका हमर मौसी घर भी है ओ जगह पर वो तो हमर चाचा हवन आ ये कने आ देखो ताहार घुघा उठावा हो हम कथी हनी बतावा ये कने आ हमर हुआ मौसी खुश रह हमर मौसी के घर हो बाची ओ जा हां हमर मौसी फोन कइला से त कहतिया ना कि ए बुचिया लगले थी एगो के लड़की के ना बियाह भइल बटे पहुनवा के नाम है सासी तब कहले आई दादा पट्टीदारी हमनी के बानी जा हां तो वही खाती है नी मछरी बनाओ तो ना कने मौसी के का नाम है आय मौसी के का नाम है ए फूलन देवी। अच्छा हाँ तनी तनकी लंगड़े नी हां हां
हाँ एकदम पकड़ता एकदम पकड़ता रू हाँ मछरी बनैले बहू ना हाँ काहे के देखी तरले बड़ू खूब सुगर तार गोत तार ससुआ कहत रहली है कि एक कने आया जइहा हमरा घरे हो देखी त हमरा निमन निमन पतो तराइल बानू हमरा पतो न बड़ी बढ़िया छाने ले बनावे ले मछरी निमन निमन तराइल बानू देखी त हाँ ये कने या बड़ा बेस कइले बाड़ू हो अरु का हाँ? देखा तनी अच्छा बड़ी बढ़िया बढ़िया ये के लइले बा मछरी आ के लइले बा मछरी देवर बा बोलै नहीं हां अच्छा हाँ हां ठीक है बाटे रसा लगाओ तब ना बाची हां तरवा हमर के लागम दीदीए लागम अच्छा हाँ एक नाता से देखा बहिन लागम एक नाता से हम दया दिन लागम अच्छा दीदी तब खाया जी हां हाँ हाँ एकदम खाया जमे बचिया पूछबू त काहे नहीं आ जाइम हो रानी हमार यही से कहल जाला आपन न लोग खून के खून रिश्ता जाए दो बंधन अलग ही जाए दो बाटे दीदी एक बुढ़े गांव में दो बहन हो गई त ठीक न हो गई हाँ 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 आ आए उ देखा तनी आन दादा मछरिया कैसे कम हो गइल हो वही तो हमू देखत नहीं ए बच्चे देखा हम अभी तक कोनी खइलहु नहीं खी एकदम दूगो नहीं मुड़ावा खइलहु और नहीं सब पीसावो नहीं खे खइलहु नहीं तना क्यों नहीं खइले का हो गई ना अभी तो दीदी हमरो देनी है नु तारा के आए तारा का भी देनी है नु हमें देहालू का जनी उहे नु कहतनी का जनी काहे हमर हाथ में से कुछ गायब हो जाला हो बचिया आ आ बिलार हका आ ओनिया देखा त कोची ह कहां कुछ बा हो दीदी देखला बचिया ये जीव बैठल बनी आगे पीछे देखला चूल्हा चौकी देखला हाँ देखला ना काहे कि तू नहीं हमर बहन बड़ त तारा हाँ काहे हम चोराई में बताव निक लागता कैसे हम का कोही वो तो बुझाते नहीं दे ठीक बा ये कनिया हम जाता नहीं ठीक नु ठीक बजा हाई लेके जाई का पड़वा एथी सफिया ह ना त कपड़वा दे दे कपड़ा लइको हमर अथी मैदान कइले उ बाटे का मछरिया तनका ले रहनी उहे आई बाटे। देखे ले लो तू ले ला आ दादा दीदी हे भगवान जो मछरी लेके चल गई अब हम का करी कैसे कहा ताड़ी कि ना हम मछरी नहीं गिरे हमार हाथे में से गायब हो जाला यार और ये भगवान जी अब हम सबको के घर परिवार के का जवाब देम के मछरी लेके अभी नया नोचर हम कनिया बानी सब कोई हमारे पलछन लगाई नु कि ये खा गइल ओए हे भगवान जी अब हम का करी हमरा कुछ नहीं के बुझाते पूछू कह ना बिया हो गइल बाटे त तेल नु लगा दे तड़ी कनिया त देह के एकदम दर्द न भाग जाता टे आज ऐसन फुलौरा खियले बाड़ी की पचले नहीं के ढेकार आवता टे जाय द जैसन खोजनी वैसन पा गइनी जा लमहर छमहर कनिया ई नहीं ए बड़ा को। ला नहीं खे की काजी मम्मी आ कनी हनु कहां गइल अरे गोई रही नंदोइया चियाइल बानी आउ बानी फुफुआ ससुर आ कनी छोटकी मछरिया बना देलस खिया द बोरवा चल के तनी तू बिछा द अपनी ओनिया ध द जा खा लेस जा कुछ कहीं लेकिन कम करता लागतिया हां हाँ। हां ई बात बा ई नहीं खे कि माने दिन कटाए वाली बिया 4 बजे कहत रहे कि हमारा धो के पूजा पाठ सब कुछ कह के देखनी तो एकदम तैयार लिस्ट लागत कि केहू सिखइले बाटे सुना ना कहत ये कि हमरा मछरी ना बनावे वाला को बनौले नहीं कि नैहर में लेकिन कहत ये कि मम्मी जी बना दे हम देखनी है तो मर मसाला भुजत भाजत रहली है जाती कुछ कहीं अपन गोरे हाथे कुल काम करते सिखायो के नहीं खे पर देखा तनी है तेल लगा के ऐसा दाब देली बिया कनिया न कि दर्द ये खत्म हो गइल बा आ ठीक बाटे आ उ मलहा मवा ले आइल बे मल लियो आ जाके चटावा बिछावा उ आवत on जा खाए कह देले बानी चटावा बिछाओ तनी जल्दी हाँ। अजी कहतने कि भोज भात खियावे के बा न हाँ। कहनी हो बड़की चाची जी के घर में सबके घरे कह देले बानी हो पटीदार के सबके कह दिल बा सबके कह देले बानी हौला खड़ुआ मुक नहीं की कहले मोटा की के ठीक कोई नहीं उ जहां जाले जहां सबके घरे में फोरे ले खोआ खपड़ी लगा मान त लिया के पढ़ा लिखा कौन काम बाटे ना नो और कनी आइल बिया आ कोई कान फूक देलस त का करबू अजी बेटवा बड़ी खुश न बानी ये त मन पसंद के ओकर बिया कर में तो खुश ना रही तो हमारी गाड़ी हर दिन लागी है गइल जाए दी हम ये न कह के परिवार में सब खुश रहे तो उहे न हम कहतनी जा जल्दी बिछावा जा त बिछा
बिछाओ तनी जान तनी सदी भी हमें थक गइल बा ना तो हाई लागत देहिया हरास तो अभी ही तो नाता खाना वाना खा के चल जतड़न तो हम एगो नाउन बोला दे तनी शादी ब्याह में थकल बाऊ जा आराम से तेल घसावा ल जा आइए दादा काय कनी ठीक बा? मम्मी जी कुल मत हाँ। ठीक ना ई कुल कहब झूठा करे मई को हइले चारू रे सबके कह दिल पता लगा ले लड़किन के ललवाना को अगर भाई आया तो लहर आई ह अब भौजी मोटकी नहीं खियाइली रे उनका कहना कहलो गीत गावेली बड़ा ना उनका कने के काहे काहे? लगवा पड़ी खवा खपड़ी लगा दियो घर फोरे खाती सत घर के पवनी या सबके घर देखत रहे कि के करा घरे कनिया बेटी ना जी, बहिन आइल बाड़ी सो ना, जल्दी से और काम बाड़िया, फूक के कुछ तीन आ ये तेरह खटिया बना के दू दिया खटे तो। मरद मेहरारू अलगा करवाई ये तो खोजत चले ले तो ये कुल करी ये उड़ान देखवाई। रोज रोज ओकरा के बोलावे आइए दादा ना, इतना नहीं। सुंदर कनिया बाड़ी नजर उजर लगवाई काजी पागल जनता में ना कोई नहीं हमरा के ओ रहन देवे लग गाड़ी देवे लग घर जाइम रास्ता तू आई अच्छा गई। ई बता तू महातारी जानती है हम नहीं की जाना कह दे माई कहले रहे हम ना केहू के ना गोरे बलाटा देवे ठीक ना बाकी हम को हमें भको है देवे लो जा भाई बड़े ते अपने मन के रखले बनी का की नहीं खे मेहर तू नेवता चलेबे का करा ले हाँ, माने सब कोई आई उ नहीं तो हमर ही तो ना खोयो स हम ना खत्म होई हम बा अकेले खैर। गीत गा के हिला के देखाई ना रुक ना उना चली रे रुक को हतन उनका के देख कोई ना चली बड़ा नती अपना मन के भइल बाटे आ जाए ना ठीक ना सोतनी के सब के वाइल आ जाए तो आइयो जाई नु तो किनारा बैठा रही गीत गावे के ओही तरह देखियो कनिया के घर और देने मत घुसे ठीक बा के घुसावत आटे हम तो जानते आवत हैं नहीं, कि पानी खाए मुंह बोल देना के पानी ओनी भर के लेके आवत बैठ मत बैठे के समय नहीं के गइल आप लोग हाँ। घरे रहिए त ठीक बाटे हमारी घर में जहां तक ले अथु बाटे आंगन बाटे तो हमें तक ले मेरा रिया जा अंदर मेरा रिया के कोशिश मत करी जा हम तो मुंह पे कह दे सट दिना ने कहा गइल बिया भूख लगबा हमरा खाना नहीं के बनावत काजे ने का करी एकदम बुझा त भूखे परान निकलत त काजे केने निकले बिया भोर रही भूख लागल बा एगो इहाँ के करतैस रे कहां गए रही मछली मछली कहां से ससिया के घरे एथी मछरी मौगी छानत रहल हिया आ गोइनी फुसला बहला फुसला बैठ ना, के बैठ ना। आ गोइनी अपन नहीं से हम पानी त लेकर चले इनी हम त सोचत रही क्यों रही ना कनेवा रहल हिया त कनेवा का चिन्हतिया हमरा के ओकर आगे नाम बदल के बतैली पापा के नाम ना बतैली नमवे ने पूछल से धर छाई हमरा से हो ठीक हाँ बस ओकरा हम ही खुद बुड़बक बना देनी है कहने के तरह गौवा हमर मौसी घर हटुए मौसी हमर कहला से या कि जा बाकी कुछ उनके कहो घरे। माई तेहू खूब रिश्तेदारी खोजेली हाँ रिश्तेदारी हम ना खोजम रे बुचिया हमरा खाएला नु बाटे हां हम रिश्ता हम उतना बता निभावे तो चलत पहले बाप रे खोजे बाप तनी कि हमरा भूख लागल बाटे हम भूख जाना लागल बता खो ना खो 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 धर ले खो खो बतावा काजे निमन बनले बेसन कि ना अच्छा न ले त बिया बनी देखता ही ना बाड़ी देखे में हां ठीक लागता ठीक लागता नु हम्म। हां ते ऐसे कहनी जब देखनी ही ना तबे हमरा बुझा गइल हटुए कि ना अब एकरा अरे बुचिया जानू तोड़ी ही से ओकरा आत्मा पेथी करिए देनी दिमाग चटे गइल ने बुचिया आ धीरे धीरे ओकरा पत्ता क तनी बतियावा तनी नीचे हां थरिया त माई के कर है समार हां धीरे धीरे थरिया में निकाला तनी फिर कहती आई दादा हमरा हाथवा में से मछरिया का थरिया में से कहा गायब हो गइल कनेवा पहिल का बनावत है नु थुराइबो करी हम थुरायन का हमरा से का मतलब बटा हमने का पेट भरला चाहिए नु आ सुन ना चले करके रास्ता में डाल सुन जाके आओ थी इनका प्रकाश के खेतवा में से धनिया के पतई तूर के लेके आ जो देखी है जो कि बुढ़िया गोल है डांटा ले कोनी अरे बा ओकरा बिलाई बिलाई करके आ चले होनिया से ठीक बा हम जाता नहीं लेके आए तब भाई बनाई रास्ता में डाल तब का जाई हां जो ए ऐसे न कही रे तहारा का जी अरे मर दे तो मछली बना के खातो बाड़ू अरे हइया नु बिया तरनी ही मछरिया लेके भाग गइल से खाते बैठ के हिया दुआरी पर कहत है कि दुआरी पर ना खाल जाला ना रे बुचिया कितना नी समझावत नहीं एकरा के तो चल दुआरी पर ना चल ना का गाड़ी का के बा मछली हमरो खी अन्ना जी बबुआ जी हमरा नइखे जायला बबुआ कपार में दर्द बा मम्मी के बुचे के पापा बड़ी राती मरले रहना कहत बन के तोरा कपार में दर्द नइखे जाता तू जाके आ गीत गाना गावे लागत है से नाचे के बा चलो ना जी बबुआ जी कल छते पर से गिर गइल बनी तू का कर जीबे तू अपन माई हम जाए त खाइम ना हो चाचा हाँ, तब का खियाई वाई नहीं नाचियन गयन को लिए चल ना ना नहीं, ना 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 जाए जान तनी काले छते पर से गिर गइल बनी सीढ़ी पर से न लदमानी के सब डांड गोड़ में दम चनक बा एकदम चलो रहबू तो खाली तू गरिया छाता पूछी छाता देलू हमारे लड़की पिलुआ भग लड़की छल से मछरी हम बतावत रहने ये छानत रहल खाई है बाटे का से करम मछली ए, ए तारा घर तो बंद हमरा के खूब बनल बाटे रे भोज दियल बा पूरा नु
हैं? मुर्गा बनता का मछली जी ना बाबूजी? मछली कल ना नि मछली अच्छा मछली बनता ना। चल ठीक है बाटे। हमन ये कैसे नहीं देखा मुड़िया फरवैले बना ऐसा नहीं कुल ये जानता नहीं ये कहतिया ना एकर बापा ना घर ही फरले बड़न। अच्छा हाँ जिंदा लान के मछरी घर ही काट देले बड़न कहता कि आ ज्यादा हुआ कटाई तो ढेर लेवे लागत ना सब मुर्गा चाहे मछरी चाहे अंडा हमरा घर ही कटाला पिटाला। ना ठीक बारे के चल हो ओए ना, हम ना, ना इबो ना। तो समाज जान जानू तो बस घर जो- अब ना चली घर ले जो। हां ले जो अपन धके इकु ध दे काल बना ये रास्ता में अरे उ काल ना जी इतना पागल ही हमर लड़की ना कि का बतलावेला ही कहेले ना कि माई रे हमरा खाइला मन करले जहां वहीं हम खाइम बताई त लड़की जाते ही के तो नहार दही हैं। हां ठीक कहता हूं बात यही के चलते एगो बात कह के हम जाते तारा के नु तारा कैसहू आवे के बा उ जा मुंह देखा के भर सका जियो लेकिन नु ना आइलुन तो समझ आज के बाद ना ये बबुआ जी देख हम लेकिन ओ हे भगवान जी कैसे बेटवा कहत हम देख रहा लगे थी मतलब कि हई बेटवा अपना से मछली कटवैले बरन तबे नु कहत ना ए भौजी हइसने हमरा घर मुड़वा रहू हमरा घरवा के आ चल छोड़ा हटावा पहले राशन लगावा भर पेटा खा ओकरा बाद आनंद ल। ए कनिया हाँ मम्मी जी। कनिया की करैया में मछरिए ने के वो सब कोई आके बैठ गइल बा का मम्मी जी? मछरिया का नहीं खियो हमारा सब में चलो डालोल के खियावा चलो जल्दी। मम्मी जी मम्मी जी मत कह इतना तो बैठल बाड़न का भाई हाँ बैठ के बतियावे के समय नहीं खे चल मम्मी जी मछरिया ना का भाई एगो मेहरारू लेके चल गइल है। का हाँ कौन मेहरारू कहत है ना के कन्या तोहर नु ससुरा नु हमारो जनु मौसी बाड़ी आ बहिने तू लगबू हमरा से जो ऐसे लुकवा के लेके चल गइली ह। कौन खेले बढ़िया रहे हो मोटे मोटे बाड़ी उनकर जे तिल बा। आई हो दादा नखरुआ बनोहिया अब हम का करी तू तो घर ढूंढत चले ले केकरा घरे बेटी बहन नया नया आइल बैसा ए नतिया के कहत रही अरे तू ओकरे घरे मत जो बला हटा देबे उ ना आई कहता के ना उ गीत गावेले खूब झूम झूम के गीत गावेले ते नतियू के बाकी ना आ तू क्वेश्चन बड़ू के दे देलु मम्मी जी हम ना देनी जोर जबरदस्ती से लेके चल तू गइली। घरे कह देले तू के हमर सास नहीं की कहानी है मम्मी जी जो आके केवाड़ी खोल के चल गइली और वो बात मानी हम के हमर सास नहीं के रहो मछली लेके चल जी रहो विश्वास बाटे बताई तू कैसे मछली ले लेलस तू देबे ना कर तू तो बतावा कैसे ले लेलस मम्मी जी वो बात नहीं किनु हमर मानत वो बात मानी जो हम बात कहत नहीं सच बात है ठीक बा। बतावा हो दादा मैं इतना त बाकी है बड़न अब का खियाई अब हम का कहम हमरा नहीं के समझ में आवत नतिया दोगला के जे माना कोनिया ये गोकर बाकी ना छोड़ सोने हे भगवान जी हम कुछ मम्मी जी गलती नहीं की कइले तू कुछ गलती नहीं तू कइले तू दूसरा के घर में घुसा के मैं मछरी मछरिया तो एकदम नहीं के करही जाने के खाई के हगे जाई बुझाते नहीं खे पूछ का भइया न खड़ुआ बया के आ मोटकिया के आ मछरी खा के चल गुल बिया नतिया को जे माना कोनी नु को करके बलाटा मत दे हैं लेकिन वो हमार बात काहे खाती सुने खाती बा के अथुनियर बानस हैं आप का खियाई अपन करेजा खियाई अपन करेजा खियाई इतना तक कुछ करी आज तक ले तो हम कुछ ना दियानी घर से ऊ के मने आ गई ये तो पूछा तने के काहे के चूल्हा तर बैठाइलु आ तो कहता अपना मने बैठाइलु कनिया कान खोल के सुन लो जेके जानत नहीं कुन जेके सूरत नहीं को के घर में ना तो घुसावा कह दा कि हई नहीं कि हाउ नहीं तू खुदे घर में चल जई तू कह रहू मुझे मछरी बनावत रहे चल गनी छता पे गोबर पाथे माने आज गोबर पाथला बिना दुबारा करी रहू जी ओतना गल्ला हो गेल बाटे आंखी एकदम अनहरिया जाता देखला की बात हम कुछ का खियाई बतावा जा भगवान जी कितना बड़ सोची गलती कर बिचारी देनी हाथ गोड़ काट के बनाई अखी हां उनकर के पाही लगा के आवतनी गबड़ा आई मत का लगाई पा लगा के पाए आवतनी लगैला से कोनो फायदा नहीं के जे खाली माने जा निकालब का माने के तू घुस के बेटी बहन के मछली खा जेबू निकालब मांग के का। कनिया से हैं मम्मी जी झगड़ा मत करी माने तोहरा के ना बुझाइल हवे कि हां अपनी घरे हेतना आदमी बाटे आ उ आवत तड़ी तो हम खियावत ना मम्मी जी अरे दीदी जी वहाँ के नु कहतनी नु कि ये कन्या तार नु ससुर अरे नैहर नु हमर नु मौसी के गांव ठीक बाटे मौसी के गांव रह लगावे लगनिया उनका जीजा के घर रहे ओसे बड़ा का मतलब भगवान जी दीदी जी ला दीजिए हम बना दे तनी
उतना पैसा धइल बाटे बियाह शादी में हिंगन पैसा रुपया खत्म हो गइल बा तनी पैसा हो गइल केहू ने हमनी का अपन घर दुआर का काम चलाओ तनी जा कर्जा भर भराई हो जितना कर्ज लियल बा बियाह में हाँ? भगवान जी का करी हमरा तो कुछ ऐसा ना कुछ चटनी के मीट मछली खिया दें जा बाद में लेके आई जा ओकर बाद खियाई जा कितना बड़ गलती हो गइल हमरा से। गलती आएगा ना सहे के पड़े ठीक ना सही है गलती जब करबू गलती तो के सुनी हम सुनो ई बताओ हम तनी गोबर का पासे लगनी हमारा कल हे भगवान जी कितना हमरा से बड़ गलती हो गइल हमरा बुझात नहीं के खेलवड़िया आके हमार आँख पर पट्टी डाल के बस लेके मछरी धीरे से चल गल चाहत रहे उतियो घरे हमरा दौड़ल आ ओकर झोटा पकड़ के बस नवा देले रहती का करे हम खड़ूबो केने बाड़ू हो न खड़ूबो ए न खड़ूबो अरे आई बुहे नहीं कोनी ला काबू के आई हमी का जी चाची जी माने बढ़िया काम कइलू है का भइल जब देखलू के हमरा घर में नए नए पतो हो आइल बिया हाँ। तो जाके मछरी चोरा के लेके चली आइलू ई का कहतई जी आ तू ई ना देखलू के उनका घरे ही त ना आइल बड़न ई का करवा कहत रे रवा घर हम लातो लगा के गइल बनी तोहरे के कोला सके तू हमरा हाँ। घरे आइल ई बताओ तारा के हम बोला पे ना चले हम गइल बानी हैं के कहत गइल बानी हम हमर पतो ये कोला हिया काहे पतोये कवन पतोया कलसिया छोटा की पतो ये कोला अरे हिया बाप रे बाप चिन्हलो बिया हमरा के ओकरा हम देखलहु बानी देखो ये तो खाना लेके रहो रे तहारा छोड़ा के सब रानी कहेली सन गवा में के निकालने चोरा चोरा के खा ले सुनो हाँ। तारा छोड़ा के हमारे घरवा केहू नहीं के गोई तू सात घर के पवनी हड़ू आ तारा का बहुत अच्छा तरफ से हम जानत नहीं जनलू तू खाली ढूंढत चलेलू केकरा घर में बेटी बहिन आ केकरा घर में कनिया आइल बई सो जल्दी से आग लगा दी आ जल्दी से निक जबुन मिलल नु तो चट दे चोरा के द के लेके चल जाई ये खोजेलू तू जनलू आज एगो कान खोल के बात सुन ला आज के बाद हमारा घर के दुआरी देने तू दिख जाइबू तो हमारा ले लंगटिन कोई ना होई अच्छा तू कह दिया कि ससिया के महातारी का कह के गई रे मार दे बम दे दे बाप हाँ। लुगा बम खोल गिराई। खोल के मारम अच्छा हाँ ना लुगा खोल खोल के मारम अच्छा तोरा माई के मारम रे मछरी चोरा के लेके आइल बिया तू ही ना ताका पिटा जइसा जैसन बाड़ू नु वैसन धियवा के सिखौले बाड़ू जाना तो झटका मार के अभी पर हाथ में दे दी तेरा बुझोटा ए खबरदार हमर बेटे का हाथ लगा बता हां पे है बाप कट्टी बना है बाप कट्टी बाबा कट्टी तू ही देखेलू कबार दे बाप देखेलू हां मछली पहले बनी बोल अरे शर्म कर सुबेरे जइबी सांझे मार के खदेरिया से तोरा तोर नु तोर भातारे घरे गुजर नहीं खे ले आवा तोर गुजर नहीं खे बड़ी निमन धक्का धसोर दे हमी बड़ी बेटी के निमन लूर सिखा बताड़ू निमन मार दे मेक रत्ना के भाद बने भगवान कोरस नु के लेके दुगो तीन गो के उड़हर जा अरे बाप रे बाप बुचा मिराइल पैसा ये कैसे लेके आ गला सिया कैसे लेके मैं जकरा पास दिमाग रही ना तो भूखे मरी ना ठीक नो कितना दिन रही तक चल रे बुचिया रसा लगा दे भाई चल खो खो खो